भाई, अतेक बड़ लमढेकवा बरोबर खड़े हन त तोर आँखी ह नी दिखत हे गो। हाँ, ले ठीक हे, बने करेव आ गे त। अब मैं तो चुनाव प्रचार के सबे सामान ला ला डरे हंव। अब चुनाव प्रचार ला पूरा गांव में किंजर किंजर के धकाधक करना हे। हाँ गा पटेल सरपंच, हमन तो तोर चुनाव प्रचार करे ठेका ले हन गा, कहीं हाँ करबो नहीं। हाँ त कइसे ढंग के चुनाव प्रचार करहूँ, ले बता दे भला मोला। सबले पहिली तो गांव के गली गली कोड़की कोड़की में जा जाके ना तोर जयकारा लगाबो, तोर गाना गाबो, तोर लुगरा ल बांटबो, तोर दारू ल बांटबो, सबे बुता निकालबो गा। ले तो कइसे ढंग के जयकारा बोलवाहू अउ काय गाना गाहू, ले ना मोला सुनाव ना। ए रे टुरा भोभला, मैं जयकारा बोलवात हंव बे, जल्दी जल्दी बोल, हाँ। हाँ हो, I am दूनों झन रेडी। पटेल सरपंच की जय। गोबर छाप जिंदाबाद। जन जन का नारा है, पग लुकसारी हमारा है। तुम्हार ऐसी तैसी साले हो, जेन काम में करे बर रहा, तेला करे नहीं रे। हाँ, हाँ, ले ना भाई पकलू, ले ना, बोल ना, अब वइसन अंड बंड नी कहवं। जन जन का नारा है, पटेल सरपंच हमारा है। अरे कलम के का कोचक दंव का रे, गोबर म बटन चपक दुहूं ना रे। हाँ भैया, गोबर म बटन चपक दुहूं ना रे। एक ही नारा, एक ही नाम, पटेल कका के फोकट काम। संझा बेरा शादी में जाबो, पटेल कका ला विजय बनाबो। गोबर छाप जिंदाबाद, गोबर छाप जिंदाबाद। गांव के विकास कराना है, त पटेल कका ला जिताना है। तोर जयकारा बढ़िया लगिस, धुनी लगिस गा। बहुत अच्छा बेटा हो, एक नंबर, एक नंबर। अउ गाना घलो गाहूं कहत रहे रे टुरा हो, कोन गावत हव? चल तो रे भोभला, तोर कुकुर असन आवाज में चल तो गा बेटा। चल बे साले, वइसने कुकुर बरोबर गा कहिबे थोड़ी ना गाहूं मैं। अच्छा ले त चबनहा कुकुर मन गाथे ना, तइसने गा दे। हाँ, अइसे कहिबे त भली मैं गाना गा सकथंव रे भाई। हाँ, ले त भाई भोभला, चल तो शुरू कर। हाँ, गाना गाए बर तो गा दूं गा पटेल कका, लेकिन मोरो एक ठन शर्त हवय। फेर तोर काय निपोर शर्त वाले बात आगे बे, तेंह त मोर चुनाव प्रचार करे के ठेका ले हस ना। अरे नहीं रे भैया, तोर चुनाव प्रचार करे के ठेका ले हन, तेमे ये गाना वाला शामिल नहीं है जाने, अलग से मोर हरे बस। हाँ, हाँ, ले त साले का शर्त हवे तेला बता। अभी गाना गाहूं ना, तेकर 150 रुपया एक्स्ट्रा लगही। दे दे ना गा सरपंच, तहूं 150 रुपया डरावत हस निपोर। ले 150 रुपया दूहूं रे साले, पहिली तोर गाना सुना। हाँ, चल तो रे भोभला, एक, दो, तीन, अउ छेरी के लेड़ी ल गिन। हाँ, ले तो सुनो रे, कलयुग के मरहा माछी हो। हमर गाँव बर सरपंच बनाना हे, गोबर छाप में जिताना हे हमर गाँव बर। पटेल कका हमर खड़े गोबर छाप में, पटेल कका हमर खड़े गोबर छाप में। जुर मिल के एला जिताना हे गा हमर गाँव बर, हमर गाँव बर। पटेल ला सरपंच बनाना हे, तरिया में गोदी चलवाना हे हमर गाँव बर। जम्मो संगवारी के लगे हवे आसरा, बछरू ढीला गे हे नइ हवे कांसरा। तभो ल गौ माता ल चराना हे गा हमर गाँव बर, हमर गाँव बर। लुगरा झोंकवाना हे, दारू पी के जाना हे हमर गाँव बर। ये दे मोर गाना कइसे लगिस गा पटेल कका? ओ हो हो हो, एक नंबर के जब्बर गाना गाहत रे बेटा भोभला, मोर तो दिल खुश हो गे रे। ला त 150 गुनी 2 कर दे, 300 रुपया दे। ले ना संझा कन दूहूं बेटा, तेंह टेंशन मत ले पैसा कौड़ी के, मैं हवंव। तहीं हवस तभे त मोला पैसा के टेंशन हे, सरपंचिन काकी रहितिस त कोनो ढाले ऐंठ उठा के पैसा ल मांग डरतेंव। चल त गा पटेल कका, प्रचार प्रसार बर निकलबो। अउ हाँ रे टुरा हो, मैं तुमन ला एक बात बताहूं कहत रहेंव रे, रहा सुन ला तहन जाबो। हाँ, काय बात हरे, बता ना पटेल कका। देखो, गांव में जतना हमर पार्टी के आदमी हे नहीं, तेला फुल खवाना पियाना हवय, अउ वो दूसरा पार्टी के आदमी ला एक ठन कहीं नहीं देना हे। वाह, तैं कइसे बात करथस गा, दूसरा पार्टी के आदमी ला तैं खवाबे पियाबे नहीं त तोला कइसे वोट दिही, ले बता तो भला मोला। अउ लुगरा झोंकवा के दारू पानी ल पी के वोट नहीं दिही त? त कइसे करबो, जेन ला दे बर होही तेन दिही, जेन ह नहीं दे बर होही तेन नहीं देवय। ए गा पटेल कका, ये साले पकलू के बात ला झन सुन तेंह, मैं बतात हंव मोर बात ला सुन। हाँ, ले तो बतात रे बेटा भोभला तैं रे। सुन पटेल कका, तेंह कहत हस अपन अपन आदमी भर ला लुगरा देना हे, दारू पियाना हे, अइसे कहिके नहीं। त तेंह कइसे जानबे कि ये दे ह हमर आदमी हरे अउ ये दे ह नो हरे कहिके? हाँ, तोरो बात तो सही हरे टुरा। अरे कका, ये ह कलयुग हरे गा, एक पौवा दारू के चक्कर में बड़े बड़े कांड करे बर तैयार हो जाथे आदमी। भले ओकर भाई रहे चाहे ओकर दाई रहे। अगा मैं ह त अपन आँखी म देखे हंव, एक झन बहू ह अपन सास ला एक गिलास पानी नहीं दिस, तेखर बर रात अउ दिन झगरा होवत। चुप सारे लेड़पा, बताए बर घलोक नहीं आवय तोला। मैं ह इहाँ दारू के चक्कर में भाई भाई झगरा हो जाथे कहत हों त ये सास बहू पानी के चक्कर में झगरा होथे कहत हे। उखर तो बूता छरे रे झगरा करे के। सास बहू ह कहूँ झगरा नहीं होही त ये पृथ्वी ह ब्लास्ट हो जही रे। अरे भई गे वो सब बात ला छोड़ो गा साले ले, चलो चुनाव प्रचार करे बर देरी होवत हे। हाँ, हाँ, चलो, चलो, सब सामान ला धरो। ओ हो हो, कसम से भाई, जिंदगी में पहली बार एक पेटी दारू धरे रे। चल गा सरपंच, हमन सब सामान ला धर डरे। हाँ, हाँ, चलो, चलो, हमन तो सब झन लुगरा फटा ल बांटबो, जेन ला वोट दे बर होही तेन दिही, अउ नहीं दे बर होही तेन लुगरा ल पहिर के नाचही। ए भौजी, ए भौजी वो, काय मुटुर मुटुर देखत हस, आ चुनाव के लुगरा झोंक ले। अई आवा, आवा, बैठा, बैठा। बइठे बर नइ आए हन बहू, चुनाव प्रचार के नाम से आए रहेन तुंहर करा। अई ले दई, बने हे गा। हट तो रे पकलू, मोला गोठियावन दे भौजी से। जा ना तो रे सारे लबलबहा। ये भौजी, तें ह मोर डहर ले सुन पहिली वो। अई हाँ, ले ना, बता ना गा गुड्डू। देख, हमन हा तोला 500 रुपया वाले लुगरा ल देवत हन, तें ह ना गोबर छाप में बटन दबा के पटेल कका ल जिताबे। अउ कोनो फलाना ढेकाना ला वोट दे के जरूरत नहीं। कइसे भौजी, मोर बात ला समझत हस? हाँ गा निपोर, कहीं हाँ तुमन ह 5500 के लुगरा देवत हव त तुही मन ला वोट ला नहीं देहूँ गा, काबर दूसरा ला देहूँ फलाना ढेकाना ला? ये बात ठीक तो कहत हस भौजी, लेकिन मोला ना माई लोगिन ऊपर भरोसा नहीं रहे। खा तो तोर दाई कसम खा। चल भाग ले निपोरवा गतर के, तुंहर 500 के लुगरा बर हम ह नहीं मरत हन, तेम हमर दाई कसम खाबो। ए बहू, मोरो बात ला सुन ले वो, साले भोभला के बात ला मत मान तें ह। हाँ, ले ना बता ना पटेल कका। अउ देख रे भाई, तोर चेला मन ह मोला काय काय कहत हे, 500 के लुगरा बर मोर दाई कसम ले थोड़ी ना खाहूँ। तुमन ला दे बर होही त लुगरा ल देवा, नहीं ते मत देवा दई। नहीं बहू, कसम उसम वाले बात नहीं हे, मोला तो तोर ऊपर पूरा 100% भरोसा हे, तें ह ना मोहिच ला वोट देबे। अई त हमू ह कहीं कहेन गा, हम तो नहीं देवन कहिके नहीं कहे रे दादा। अउ तोरे चेला मन ह कहे निपोर चांदी कसम उसम के बात करी त बात ला खोले हँव मैं ह। ये ले बहू, ये ले वो लुगरा ल धर, अउ तें ह मोहिच ला गोबर छाप में वोट देबे दादा, अउ तोर घर वाला घलो कहिबे। देख पटेल कका, मैं झूठ लबारी नहीं बोलों गा, मैं ह मोर वोट के कसम खा सकथों दादा, मोर घर वाले के मैं काय कहाँ दूसरे के घर पौवा मार के आगे तहने दूसरा वोट दी तो दे, मैं ओखर और ठेका नहीं ले हँव भाई। ए, सुन ना भौजी, त हमू मन ह त एक पौवा दारू दे बर तैयार हन, वो कहाँ हे तोर डउका, बुला। तोर भाई छुछमाहा को जन कदे डहर निकले गुड्डू, हमू नहीं जाने रे भाई। ओहो, तें ह कइसे नहीं जानबे भौजी, काबर ठाड़ लबारी मारथस वो? दुनिया भर के डउका जात मन ह अपन डउकी के दिमाग में चलथे, तेन ह तोर बात ल नहीं सुनही भैया। लोखन ले बाहिर हमी मन ल समझावत हस तें ह। ये देख, काबर नहीं पतियावत निपोर मोर बात ल तें ह। अब मैं तोला कहीं नहीं कहँव भौजी, मैं ह साफ साफ एके शब्द कहना चाहत हँव, अभी असन मिले हे मौका, अउ एक पौवा झोंकवा ले तोर डउका। मोर डउका ह कहीं करे निपोर, मोला कोई मतलब नहीं हे, मोला लुगरा से मतलब, मोला लुगरा दे दे दादा, मैं तहन तुमन ला वोट दूहूँ। ओ दे, ओ दे, पटेल कका ह देवत हे ते झोंक। ये ले बहू, ये ले लुगरा झोंक, तोरे बर एक नंबर के बनारसी साड़ी लाए हँव बाहर से। आई, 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 हव, एक नंबर चमचम, चमचम करत हे। ये ले बहू तोर चमचमाते हुए लुगरा, अउ चारों मुड़ा ल जाली लगे हे, तभो लगत हे भंग भंग ले उघरा। ला गा सरपंच, जय होवय तोर ददा, अतका पान तो हमर टिकावन में नहीं टिके रहिस कोनो बेर्रा मन हे। अइसन लुगरा तोला हमर गांव के कोनो सरपंच नहीं दे सके बहू, सिर्फ मैं पटेल कका भर दे सकथे तोला। बने करेस गा सरपंच, चुनाव खड़े होगे त गा। नहीं ते अतका पान लुगरा ल त हमर ससुरार वाले मन ह जिंदगी भर में नहीं दे सकतिस। हाँ बहू, अतका पान लुगरा ल तो ससुरार वाले मन ह देच नहीं सके। ये बहू सुन ना। हाँ कका, बता ना। तैं ह ना ये लुगरा ला चुनाव के दिन मार झलमा ले पहिन के वोट डारे बर जाबे, अउ गोबर छाप में बटन ला दबा के हमला जिताबे, हैं वो। हाँ कका, हाँ गा। ले त बहू, हमन जात हन वो दूसरा घर, लेकिन गोबर छाप में बने दबा के बटन ला चपकबे, हैं? अउ तोर दू चार झन सहेली मन ला घलोक चेता देबे, गोबर छाप में बटन दबाहू बहिनी, अइसे कहिके। अई मोर कहे ले कहाँ गोबर छाप में बटन ला चपकही कका, अउ तहीं ह घरो घर जा जाके मार सुंदर सुंदर लुगरा ल धराबे त सबे झन चपकबेच करही। सुन ना भौजी, हमन ह वइसन गद्दारी वाले काम नइ करन, हमन तो घरो घर जा जाके लुगरा ल देबो वो। अई त बने थे गा, तुमन ह घरो घर जा जाके मार लुगरा ल खसा खा दोहू त तो चुनाव ह तुंहरे हाथ में हवय। सही में माई लोगिन मन ह एक ठन लुगरा मोहा जाथे का भौजी? हाँ, बने कहत हस गुड्डू, फोकट के लुगरा ल देख के कोन ह नी मोहाही। अब चल बे भोभला, चल रे, दूसरा घर भी जाना हे। ले त भौजी जावत हन वो, हमरो डहर ले मया दया बनाए रखबे। हाँ गा निपोरवा। चल रे जी, सबो संगवारी मन ला। अरे कढ़ी ही कोतन तोर पेटी ल धर के आ बेटा। हाँ, ये ले ले। ला दे त रे, बांटन दे। ये ले गा चुटऊ भैया, एक पौवा दारू धर अउ गोबर छाप में बटन दबाबे। हाँ भाई, गोबर छाप में बटन दबाहूँ। हाँ, बने सुरता करके गोबर छाप में बटन दबाबे, भुलाबे झन। हाँ, हाँ, नहीं भुलावा, नहीं भुलावा। ये तो सलमान खान के डर सारा, ये ले भाई, पौवा ल झोंक। हाँ, हाँ, दे दे। अउ गोबर छाप में बटन दबाबे आई। हाँ, हाँ, दबाहूँ ना। चल ठीक हे, जा दुकान में 2 रुपया के डिस्पोजल लेके मार। ये देखो, तोर एक पौवा दारू, अउ गोबर में बटन दबा के पटेल कका ल जिताबे, कइसे गा घुनारू? हाँ, हाँ, पटेल कका ल जितवाना छे। ये दे रे भाई, तहूँ एक पौवा धर, गोबर में बटन चपकबे। ला दे रे भाई, गोबर में बटन दबाना हे अउ पटेल कका ल जिताना हे। चल, ये करा के वोट मन ल खरीद डरेन गा पटेल कका, अब घर जाबो। हाँ, चलो नाश्ता पानी कर लेथन, तहन फेर प्रचार प्रसार में निकलबो। हाँ, ले चलो, चलो, अब्बड़ भूख घलक लगत साले। देख रहे हो संगवारी हो, चुनावी माहौल में का का होवत हे तेन ला। अउ तुमन ह दारू वारू चक्कर में आके कोनो गलत आदमी ल बटन मत दुहू गा, बढ़िया सन आदमी ल चिन के देना हे। कदे आदमी ह बने हे रे कढ़ी, सबे झन ह परोसत हे। हाँ, ये परोसत हे, तेला खाए बर घलोक लगही, हे नी? चल बे, हमन खाबो पीबो।